माँ, माँ, माँ। अरे जियत रहा बेटा, का बात का बा? माँ भगवान तार सुन लहलन। हाँ, का भइल बाकी? तहार बेटा एपीपी बन गई माँ। एपीपी? एपीपी मतलब असिस्टेंट पब्लिक प्रोसिक्यूटर। अच्छा। अब हम सरकार के तरफ से मुजरिम और गुनाहगार के खिलाफ मुकदमा लड़ब और ओके सजा दिलाएम। पापा के ये सपना रहे ना माँ, आज वो पूरा हो गई। हाँ बेटा, उनकर यह इच्छा रहे। ऊ भी जिंदगी भर जुर्म और अन्याय के खिलाफ ही लड़त रहलन। बाकी एगो बात याद रखिया बेटा, इंसाफ के मंदिर में कबो भी ईमानदारी के प्रकाश के दामन मत छोड़िया। हाँ माँ, हम वादा करते नहीं कि अपन जान दे देम, लेकिन ईमानदारी, इंसाफ और सच्चाई की दामन कबो ना छोड़ब। हाँ, प्रसाद, पहले भगवान के पैर छूकर आजा बेटा। अच्छा। हेलो शर्मा, एक्टिवेट हो जाई, नो प्रॉब्लम। हाँ, ओके, सी यू लेटर। हाँ, बाय। हाँ, मैं कमिंग सर। ओह प्रकाश। आवा आवा। सर हमके आशीर्वाद दी। सर आप तो हमारे गुरु भी बनी। प्रकाश, तू बहुत ब्रिलियंट और इंटेलिजेंट बाड़ा। तू आशीर्वाद मंगले बाड़ा, हमरा के गुरु कहले बाड़ा। तो हमहू एक बात कहब तारा से। देखा प्रकाश, हमनी जौने जगह खड़ा बानी, ई जगह एक कोनो दलदल के समान है। जी। होशियार आदमी उह बा जौनी दलदल के सही सलामत पार कर दे। और उ तब होई जब इंसान के हाथ में कामयाबी के मजबूत रस्सी होके। नसीहत का दी शुक्रिया सर। हम आपके बात के हरदम याद रखब। गुड, बैठा बैठा। बैठा प्रकाश। प्रकाश, ये कुछ फाइल बा जना के तू गौर से देख लिया। वैसे तू अपना जिम्मेदारी के अच्छे से समझ सकेला। प्रकाश, तो हम चलत नहीं, हमके जस्टिस श्रीवास्तव के कोर्ट अटेंड करे बा और 2-4 जमानत के केस भी बा, उतू निपट लिहा। चला चला तनी, बाय। के बा? हम पूछे तनी के बा? प्रकाश, प्रकाश। हाँ सर। हम तोहरा के कई फाइल देले रानी, ओमे सुंदरलाल के फाइल रहे। और फाइल हमरा के दे दो। प्रकाश, वो फाइल दे दो प्लीज। सर वो, हाँ हाँ, वो सुंदरलाल वाला फाइल। अरे हाँ, यह तो फाइल है। सर वो, यह तो फाइल है, देखो। ओके, वकील बाबू,
अरे प्रकाश बेटा, आ गेला तू। कैसन रहा आज के दिन अदालत में? ठीक ठाक रहला माँ। जा बेटा, हाथ मुंह धोला, हम नाश्ता लगावत बनी। ना माँ, हमके बाहर जाए को बहुत जरूरी काम बा। ठीक है, तू तैयार हो जा, हम चाय बना देत बनी। हाँ। का भइल बेटा? बाथरूम के शीशे में कुछ खून नजर आइला। का? हम देख के आवत बनी। अरे बेटा, यहाँ तक कुछ भी नहीं खे, शीशा में तो कुछ भी नहीं खे लिखल जात बा। बेटा, वहाँ तक कुछ भी नहीं खे। ना माँ, वहाँ पे बेटा, ई अदालत में खून खराबा के सिवाय होखेला भी का? ये सब बात अपन दिमाग से निकाल दा। ई घर हा, अदालत ना। हाँ। अरे हाँ, तो के बाहर जाए के बाना। तू तैयार हो जा, हम चाय लावत बानी। प्रकाश, का बात बा? इतना गुमसुम बाड़ा तनको बात नहीं खे करत। आज तोहार पब्लिक प्रोसिक्यूटर बने के पहला दिन रहल, और ना कोनो ट्रिप के बाद, ना कोनो डिनर के बाद इतना सीरियस बाड़ा।
अरे कहीं इतना सीरियस होके तोहार ट्रीट ना देवे के इरादा तो नहीं के ना? एंड बिलीव मी, अगर ऐसा कुछ होके तो हम तोहके कंजूस व खिचूस कहब। ना अंजलि, ऐसा कोनो बात नहीं है। तो फिर का बात बा? अंजलि, ताकि याद बा आज से 6 महीना पहले अदालत कोमल सूरी लड़की की एगो मौत की सजा दिले रहे, याद बा? हाँ याद बा हमके। काफी सनसनी फैला देले रहल उ खबर। एगो लड़की होके वो ऐसा अपराध कैले रहल और ओकर सजा भी मिलल रहे होके। बाकी प्रकाश, ये हमने के डिनर के बीच में कोमल सूरी कहाँ से आ गई? अंजलि, आज सुबह से हम बहुत परेशान बने ये बात के लेके। इससे कैसे अंजलि, जब हम आज ऑफिस में केस के पहला फाइल देखत रहनी हा, वो फाइल पर मिस्टर सुंदरलाल लिख रहा यार, वो अपने आप मिट गई अचानक। और वही पर खून से लिखल आ गई स्टेट वर्सेस कोमल सूरी। ई का प्रकाश, तो हर सर पे पहला दिन से ही एपीपी सवार हो गई। प्लीज अंजलि, बिलीव मी, हम सच बोला था नहीं। वो फाइल सुंदरलाल के ही रहे। इट वॉज सुंदरलाल फाइल। अच्छा ये बात के छोड़ा, आज सुबह जब हम आवत नहीं था तो वॉश बेसिन के शीशा पे भी वही लिखा गई और अपने आप मिट गई। यार ये होत का बा? प्रकाश, ये सब बोल के तू हमके बहुत डरावत बाड़ा। अंजलि, आई एम सीरियस, आई एम सीरियस। देखा प्रकाश, अगर हम कोनो साइकाइट्रिस्ट होती तो हम तोरा के बता पाती कि का बात बा। बाकी जहाँ तक हमार ख्याल बाकी, कबो कबो इंसान के जहन में कुछ बातें घर कर जाले, ओके निकाल देवल अच्छा होखेला। प्रकाश सुना, एयर देखा, ये सब बात के, वहम के, सपना के आपन मन से निकाल दा और आज के ये शुभ दिन पर आपन प्रेमिका के स्वादिष्ट स्वादिष्ट चाइनीज डिनर करवावा। चला राइड पर चला जाओ। चला। के बा? केहा? केहा? हमके बचा ला। केहा? हमके बचा ला बाबू, हमार मदद करा। हमार नाम कोमल सूरी है। सुना? बेटा, ये तू कहा कहत बड़ा? अब अदालत के बाद भी तोहर सपना में आवे लागल। माँ, हम ताके कैसे समझाएं कि हम ताके? पर कौना सपना की बात हो रहल बा? देखता अंजलि बेटा, अब एकर सपना में अंजलि, हम कोमल सूरी के सपने में देखनी है।
देखी न माँ, देख ली अभी तो सरासर ज्यादती बा। का जाती? फिर भी हमरा रहते तू कौनो और लड़की के बारे में सोचा तो ई गलत बा न माँ? प्लीज अंजलि, हम मजाक नहीं करत यार, हम सच बोलता नहीं। तू सच नहीं के कहा। एंड मिस्टर प्रकाश, ऐसे एक बात तो बहुत साफ बा। का बात? वो है जोन कल रात हम तो के कहले रहनी। प्रकाश 6 महीना पहले कोमल के साथ जोन हादसा भइल, ओकर तोहरे दिलो दिमाग पर बहुत असर पड़ल बा। ये कारण बाकी अब वो सब कुछ वहम बनकर तोहार सामने आवता, एगो सपना के रूप लेके। ई तोरा के निकाले के पड़ी प्रकाश। ना, तू ही सच बोलते रहो। ये सब बहम और ख्वाब के बात बा। एकर हकीकत से कुछ ले हलचल नहीं किए। यू आर राइट। अगर तोरा के ये सब कुछ सच लागता तो फिर सारा बात अपन दिमाग से निकाल काहे नहीं के देता? अभी ये करे के पड़ी। खैर, हमके अब जल्दी से अदालत जाए के बा। पुलिस एगो खतरनाक मुजरिम के पकड़ ले बिया और ओके पुलिस रिमांड में लेवे के बा। सुन ले बने होकर बड़का लोग में बहुत दबदबा बा। ठीक बा, हम चलत नहीं माँ। चला, तू निकला, बाकी हम तो माँ के साथ ही बैठब। अरे भाई, ई बैठल बिठावल छोड़ा और तू दोनों लोग जल्दी से शादी करके ये झंझट खत्म करा। खैर, वो झंझट हम पहले निपटा लें, ओकरा बाद आओ बेटा। चलत नहीं। अंजलि बेटा, 2 दिन से एकर बात सुन के हमके तो बेटा डर लग रहल बा। रहुआ काहे परेशान हो रहल बाली? कबो कबो जिंदगी में ऐसन हो जाला, कुछ वहम जहन में घर कर जाले। बाकी माँ प्रकाश कोनो डरपोक तना बा, और फिर वहम और ख्वाब त भूल जाए के चीज होखेले। अब सब ठीक हो जाई माँ। हाँ बेटा, भगवान करे ऐसा नहीं होके। चली माँ, नाश्ता कर ली। चला। प्रकाश जी बड़ा मुश्किल से ही मुजरिम कानून के गिरफ्त में आयल बा। एकर जमानत ना होके के चाहिए। इंस्पेक्टर, आप फिक्र मत कराओ। हमरा दिल में ऐसा लोग खातिर बिल्कुल हमदर्दी नहीं के जे देश के दुश्मन बा, कानून के दुश्मन बड़े, समाज के दुश्मन बड़े। जी डोंट वरी, ओकर जमानत ना होई। थैंक यू। या थैंक यू वेरी मच। मिस्टर प्रकाश, मिस्टर प्रकाश। हाँ? सर रहुआ? अब काहे भाई, हमके ई तरह देख के चौक कहे गईला? अब ना आप तो डिफेंस लॉयर बने और हम असिस्टेंट पब्लिक प्रोसिक्यूटर बने। हमने के दूजन के साथ में देखे तो केहू चौंक जाई। वैसे भी आग पानी के मिलाप तो नहीं हो सकत ना सर। प्रकाश रियली बहुत इंटेलिजेंट बड़ा। सर रहुआ आवे की जे तकलीफ काहे कहीं नहीं। प्रकाश, हमके तो हसे एक फेवर चाहिए। कैसन फेवर सर? बताओ ता नहीं, लेकिन इहो जान लो कि एकरा बदले में हमसे जौन कुछ मंगबा मिल जाई। सर रहुआ असल बात ना बताइए। आज अदालत में फकीरा के जमानत के हियरिंग बा। ना सर, वो फकीरा की जमानत हो ही नहीं कर सकत। पुलिस तो ओके इतना मुश्किल से पकड़लस और पुलिस के पास अब तो इतना सबूत बाकी। अरे भाई, ये सब हम जानता नहीं। यही खातिर हम चाहता नहीं कि तू अदालत में फकीरा के जमानत के खिलाफ ज्यादा जोर मत डलिया। अगर फकीरा की जमानत हो गई तो हम तोहरा के खुश कर दे।
वकील साहब, रउआ तो अपना उम्र के बहुत बड़ा हिस्सा ये पेशा में गुजरले बनी, बहुत नाम कमैले बनी, बहुत पैसा कमैले बनी, बहुत इज्जत कमैले बनी, बहुत सारा मुकदमा जीत के आज रउआ हमके वही मुजरिम की तरफदारी करे कहता नहीं। ना मिस्टर प्रकाश, ऐसा ना बा। ये बात तो हमने की अच्छी तरह जाना था नहीं कि जब तक अदालत में केहू पर जुर्म साबित ना होखे तब तक वो मुजरिम ना होखेला, और अब तक फकीरा पर कोनो जुर्म साबित ना भइल ही खातिर वो मुजरिम ना बा, मुलजिम हवे वो। वकील साहब, रउआ कब तक ही कानून के नुक्ता के फायदा उठावत रहे? रउआ और हम यही शहर में रहने और बहुत अच्छा तरीका से जाने लिसन के ये फकीरा का बा। ये काम हमसे ना हो सर। हम अपना फर्ज, अपना पेशा, अपना ड्यूटी के साथ गद्दारी नहीं कर सकत सर। फकीरा के जमानत ना हुई। एक्सक्यूज मी सर। रउआ खातिर चाय भेजी? हम यहाँ चाय पिए खातिर ना आइली। थैंक यू वेरी मच। बोला, काम हो गई? ना स्वामी साहब, ये प्रोसिक्यूटर बहुत जिद्दी बा, ना मानत बा। ऐसे हमनी के कितना नुकसान हो सकत बा अंदाजा बा? स्वामी साहब, फकीरा अगर रिमांड पर चल गए तो नुकसान के अंदाजा लगावल बहुत मुश्किल होई। और स्वामी आपन नुकसान कबो भी बर्दाश्त ना करेला। उन लौंडा के कुछ न कुछ तो इंतजाम कर ही के पड़ी। असिस्टेंट पब्लिक प्रोसिक्यूटर। प्रकाश सर रहुआ? हाँ देखा प्रकाश, ये फाइल हमके दे दा, ई केस के हम देखब। सर रहुआ ई क्या बोला था? नहीं रहुआ हमारा पर भरोसा नहीं क्यों? ऐसन बात ना बा प्रकाश। दरअसल तुम्हारे घर से फोन आयल बा, तुम्हारे मदर के एक्सीडेंट हो गइल बा, तोहके घर पहुंचल बहुत जरूरी बा। लावा हमके फाइल दे दा, ई केस के हम देख लेब।
काबे लौंडा, बहुत गर्मी बतौर अंदर। तू क्या समझता रे? तोरा ईमानदारी से चली देश। हाँ देखिए, हम इन्हीं की जानत के रोवा लग गया है, लेकिन ये समय हम बहुत जल्दी में बानी रोवाला हटे। चिल्लो मत, वो फोन हम ही करवेले रहनी। और सुन, तोर बूढ़ माई के एक्सीडेंट करा के हमके क्या मिली? हाँ, अगर तू मर गई तो फकीरा के जमानत जरूर हो जाई। ओ, तो ये सब रवा मुजरिम के बचावे खातिर कहीं है। क्या रवा लोग ते स्वामी से पंगा लेके अच्छा ना कैले। अब ते इस शहर में ना रह सकेले। ते जो ना तरह का आदमी बाड़ी, तो हाथ पैर भी तोड़ला से काम ना चली। तो के तो सीधा ऊपर ही पहुंचावे के पड़ी। ए, देखत का बड़ा तू लोग, हमरा चाहते हैं ये के खत्म करता। भागो यहाँ से। तुम? हाँ हाँ, हम कोमल सूरी हैं। अरे हाँ, 6 महीना पहले हमके सजाए मौत मिलल रहा। कानून ही समझत बा कि हमके न्याय मिलल, बाकी कानून के ही नहीं पता कि हमार कत्ल भइल रहे। व्हाट? इका कहता तू? दिस इज नॉट पॉसिबल। तहार तहार कत्ल कैसे हो सकता? काहे नहीं हो सकत? ई बात अलग बा कि कातिल हमार कत्ल खातिर एगो ऐसन हथियार के इस्तेमाल कैलस जैसे हमके तो मौत मिलल, लेकिन कातिल उस साफ साफ बच निकलल। तहारी पहली हमरा समझ में नहीं क्या होत। इहे पहली के तो सुलझावे खातिर हमार आत्मा आज तक भटकत बा। अगर केहू इंसान के, बेगुनाह इंसान के फांसी के तख्ता पर लटका दिहल जाए तो होके का कहेले, सजा या कत्ल? तहार ई दलील हम नहीं की मानत। हम तो खुद तारा केस के प्रोसीडिंग के बहुत अच्छा तरीके से पढ़ ले बनी। और हाँ, तो खुद अदालत में इकबाले जुर्म कले रहलू ना? हाँ, हम इकबाले जुर्म कैले रहनी। फिर तू कानून का कैसे दोषी ठहरा सकेलू? हम कानून के दोष नहीं की दे, हम वो आदमी के दोषी बतावल चाहेनी जे हमके इकबाले जुर्म कैला पर मजबूर कैलस। अगर केहू तारा के इकबाले जुर्म कैले पर मजबूर कैले बा तो ऊ यकीनन तार कातिल बा। के हऊ? ओकर नाम बा एडवोकेट भूरेलाल। ऊ एडवोकेट भूरेलाल? लेकिन उहे तो तार डिफेंस लॉयर रहलन। ऊ तार कातिल कैसे हो सकता रे? इहे तो हम तोके बतावल चाहत बानी और यही से बार बार हम तोरा पास आवत बानी। हम चाहेनी कि तू ई सच्चाई के समझा, हमार मदद करा। ई बात पिछला अक्टूबर के बाद दशहरा के दिन रहे और पूरा शहर में डांडिया रास के माहौल गर्म रहे।
लाइट अरे, चला ये चला क्या हटा लाइट हटा हो गई चल लाइट गई। के देखा अरे ये देखा अरे, हां क्यों लाइट आगे कैसे बढ़ा चल गई? हो गई हां बोर्ड देखा भागा यहाँ पे लाइट वाला अरे, लाइट लगा ये क्या धक्का मार रहा है? भागा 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 जल्दी क्यों मर रहा चला निकलो यहाँ से निकलो जल्दी निकलो लो अजय चला चला भाग लो यहाँ से अजय? हटा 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 चलो चलो अजय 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 उठा अजय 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 उठा प्लीज अजय कोमल ये तू का कहलू अजय के खून का डालो हम कुछ ना करी हमके हमके ना पता ही सब कैसे भइल तोरा से हमार सुखी जिंदगी देखल ना गइल अजय तो हार ना हो सकल तो तू हमरा से छीन ले लो के औरत ना डान बड़ो डान हमके ना पता ही सब कैसे भइल हम ना कही नहीं पता ना ये सब कैसे भइल हम कुछ ना कही नहीं का मिलल तो के हमार दुनिया बर्बाद करके हम अपने बेटी की जिंदगी इंग बर्बाद होत नहीं देख सकत हम तके जान से मार डालब हम तके जान से मार डालब छोड़ हमके चलो हम जान से मार डालब के जान से मार डालब यकीन मानी ये खून हम ना कनी हमके ना पता ये खून कैसे भइल खामोश तू खून नेखू के लिए तके कैले बा हमके ना पता अजय के लाश के पास पिस्तौल लेके तू खड़ा रहलू ना हम नहीं के जाना तो के और वो पिस्तौल पे तारा उंगली के निशान बा अब हमके कुछ ना पता और हमके इहो पता चलल बा कि अजय मकवाना के साथ तहार रिलेशन रहे प्रेमी रहे वो तहार बाकी वो हमके प्यार में धोखा देलस रुपए के लालच में आके वो हमार प्यार के टुकरा देलस और कुमार स्वामी की बेटी अलका से शादी कर लेलस बस ये बात तारा से बर्दाश्त ना भई और डांडिया में अजय के अपने पत्नी के साथ हंसत नाचक देख तारा दिल में नफरत के भावना जाग उठल ना इत इत्तेफाक के बात बा के वो वक्त लाइट चल गई और मौका के फायदा उठा के तू वो पिस्तौल से अजय के अंदर सारा गोली उतार डाली ना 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 कोमल कोमल अंकल हाँ बेटी जैसे हमके पता चलल कि पुलिस तोहरा के अजय के केस में गिरफ्तार कर ले भैया तो हम अपने आप के रोक ना पाऊनी अंकल पुलिस हमके अजय के कत्ल के इल्जाम में गिरफ्तार कर ले बा आई नो बेटी जाना ताने तोहरा के भी और वो अजय मकवाना के भी बाकी अंकल सब लोग ये समझले कि ये कत्ल हम कैले वाली तू बिल्कुल चिंता ना करा बेटी पुलिस जो FIR दर्ज कैले बिया वो हम देख ले बानी और हम वो पिस्तौल के भी देख ले बानी जे पर ही पुलिस वाले तोहार उंगली के निशान होए के दावा करत बाड़े हम नहीं के जाना था अंकल कि वो पिस्तौल कौन तरह हमारे हाथ में आयल रहे बेटी पुलिस के पास बस यह पुख्ता सबूत बा तुम्हारे खिलाफ लेकिन तू बिल्कुल चिंता मत करो हम एक वकील बानी कानून के अच्छा तरह से समझिला जौन पिस्तौल तोहरा के ई केस में फंसौले बा वह पिस्तौल तोके ई केस से बाइज्जत आजाद कराई बेटी कोमल तू हमरे बेटी समान बाड़ू हौसला रखा ई केस से तोहके बचावल हमारा फर्ज बा हम वादा करता नहीं बेटी की तोरे साथ पूरा इंसाफ होई चलता नहीं बेटी हौसला रखा
एक्सक्यूज मी, आप हमरे कुर्सी पे बैठल बानी एंड बाय द वे के बानी आप? स्वामी। स्वामी। कुमार स्वामी अच्छा। कहला लो हमके। तो आप बानी स्वामी। बड़ा ना सुनले रही आपके, दर्शन ना भइल रहे, कहीं यहाँ आवे के जहमत कैसे कैनी? आवे के पड़ेला, प्यासा के कुआं के पास आवे के पड़ेला। हम समझली ना। भूरेलाल जी, तहके ई तो पता होखबे करी काल जेकर मर्डर भइल उ हमर दमाद रहे। जाना था नहीं, अच्छा तरह से जाना था नहीं। अगर आप इस सिलसिला में यहां पायल बानी तो एक बात हम आपसे साफ साफ तौर पर कहल चाहब कि हम ऊ मासूम लड़की कोमल सूरी के डिफेंस काउंसलर बानी। भूरेलाल जी, अभी तो मुकदमा शुरू भी नहीं के भइल, पर आप वो लड़की कोमल सूरी जौन के हमरा दमाद के कातिल बिया, ओके बेगुनाह भी साबित कर डाला। हम का साबित करब? कोमल सूरी बेगुनाह बिया और पुलिस ओके ये तरह परेशान करके ओके ई केस में फंसा के बहुत बड़ा गलती कैली बिया। और कल जो हम अदालत में पुलिस के ऐसा धज्जिया उड़ाए कि सारा जमाना तमाशा देखी, और इस साबित कैले में हमके जरा भी देर ना लगी। एक भोली भाली सीधी सादी मासूम लड़की के हाथ एक जर्मन रिवॉल्वर कैसे आ सकेला, और वो बिना लाइसेंस के? जबकि ऐसा खतरनाक लाइसेंस तो सिर्फ अंडरवर्ल्ड वालन के पास होला। भूरेलाल जी, फर्ज करा कि तू मुकदमा जीत के वो लड़की के बचा भी लाला, तो ताके का मिली? सिर्फ नाम और यश। आप हमारे बारे में बहुत चिंतित बानी, वजह जान सके नहीं? वजह साथ में लियाल बने। स्वामी साहब, ये तो सिर्फ शगुन है भूरेलाल जी। हम तो तार फीस तब अदा करें जब तू अपन फैसला हमारा हक में करबा। लेकिन स्वामी साहब कोमल खून ना कैले बिया, और हमरा के पूरा यकीन बा कि ऊ बेगुनाह बिया। के बेगुनाह बा और के गुनाहगार, इस चक्कर में ना पड़बा तबे बेहतर रही। भूरेलाल जी, आदमी बना रहे में जो मजा बा, उ मजा फरिश्ता बना रहे में ना। फैसला तारा हाथ में बा। बेटी, अंकल आप? हाँ, हमरा के तोसे कुछ बात करे बा। हाँ कहीं ना अंकल। देखा बेटी, ई केस पे हम बहुत गौर कैनी, एके बहुत गहराई से स्टडी कैनी, और पुलिस तो तोहरा के ई केस में मुजरिम बनौला में कोनो कसर ना छोड़ ले पिया। तारा और अजय के संबंध के बारे में तो सारा दुनिया जानेला, और पुलिस यही बात के मुद्दा बना के ई केस के पेश कैलस, और फिर पिस्तौल पे तुम्हारे उंगली के निशान, और तुम्हारे खिलाफ एक ना बल्कि कई चश्मदीद गवाह, जौन रात के अंधेरा में गोली के आवाज और अजय के चीख सुन ले, और फिर उजाला में तुम्हारे हाथ में पिस्तौल और अजय के लाश खून में लथपथ दिख ले। बाकी अब हमार का होगी अंकल? आप ही तो कहले रहले कि हमके बचा ले। अब
यकीन मानिए अंकल, हम ही गुनाह ना कैनी। हमार भगवान जानेला कि हम ही गुनाह ना कैनी है। जाना तानी हमार बच्ची, सब जाना तानी। यही खातिर तो इतना परेशान बानी। ए सिलसिला में कई सीनियर वकीलन से बात कर चुकल बानी और अपना एक जज दोस्त से भी सलाह मशवरा कर चुकल बानी और हम ही नतीजा पे पहुंचल बानी कि ई केस में तोहरा के बचावे के सिर्फ एक का रास्ता बा। रास्ता? वो कहा रास्ता बा अंकल? देखा बेटी, अब तोहरा के पूरा हक बा हमार बात माने या ना माने के। पता ही तो सही अंकल, बात का बा। आपकी बात न मानी इतना सवाल ही पैदा नहीं खे होत। और एगो बाप अपन बेटी के भला ही चाहिए ना। बताइए अंकल, का बात बा? बेटी, तोहके बचावे के सिर्फ एक का रास्ता बा हमरे पास, और वही बाकी तू क्या ही गुनाह कबूल करेगा पा। का? एडवोकेट भूरेलाल की बात मान के हम अपन गुनाह कबूल कर ले दी। सरकारी वकील हमरा पर गिद्ध जैसन झपट पड़ल। ऐसन लागल जैसे ही लोग हमारे इकबाले जुर्म के इंतजार करत रहलन। दलील के झाड़ी लगा देले। हम खामोश रहनी। फिर अदालत अपन फैसला सुना देलस। औरत समाज के जन्म देली। औरत माँ है, औरत बहन है, औरत बेटी भी है। लेकिन जब ये औरत खूनी बन के समाज के सामने खड़ी हो जाली, कत्ल कर देली, ऐसन औरत कोनो भी हमदर्दी के हकदार ना होली। मुजरिम कोमल सूरी, ये अदालत अजय मकवाना के कत्ल के जुर्म में ताजीराते हिंद 302 के तहत तारा के सजाए मौत सुनाओ दिया। मिस कोमल सूरी, हमके इता के बतावे में बहुत अफसोस होता कि तहरा नाम पे ब्लैक वारंट जारी भइल बा और अदालत तहरा खातिर जौन सजा तय कइले बा ओके पूरा करे के समय अब आ गइल बाटे। आज सुबह ठीक 5:30 बजे तक यहाँ से ले जाइल जाई। अगर तहार कोनो विशेष अंतिम इच्छा होखे तो बोल दा। हम कुछ ना कहनी। हम कुछ ना कहनी। ना। एपीपी मिस्टर प्रकाश, अभी सवाल हम रउआ से करता नहीं। का हमार कत्ल ना भइल? का हमार कत्ल एडवोकेट भूरेलाल ना कैले? तू ठीक कहा तेरे कोमल, एक कत्ल बा। दिस इज अ मर्डर और एकर गुनाहगार के सजा मिले के चाहिए। लेकिन कोमल, अभी भी एगो बात पर्दा के पीछे बा कि आखिर अजय के असल कातिल के बा। अजय के कत्ल वो शख्स कैलस जे आज रउआ पर हमला करे की कोशिश कैलस। का? हाँ, ओकर नाम फकीरा हा। वो स्वामी के इशारा पर हत्या करेला। वो एगो पेशावर कातिल भी भा और यही खातिर स्वामी होके जमानत पे रिहा करवावल चाहेला, काहे कि वो पुलिस रिमांड में कहीं सच्चाई ना बोल दे। ओह, तो अब हमके समझ में आयल के हमके हमरा माँ के एक्सीडेंट के झूठा खबर कहाँ दिया गई। तो एकर मतलब ई भइल कोमल के सारा साजिश में स्वामी, भूरेलाल और स्वामी के बेटी भी शामिल बिया। ना, ई साजिश में अलका शामिल नहीं है, बल्कि ओके तो ई भी ना पता कि अजय ओकर बाप के ब्लैकमेल करत रहला और यही खातिर ओके वो अपन रास्ता से हटा देलस। अब हम पूरा बात बहुत अच्छा तरीके से समझ गए बानी।
काश हम आज अदालत में रहती तो फकीरा की जमानत कबो ना होके देती। अभी भी कुछो नहीं के बिगड़ल। ई भी अजीब इत्तेफाक बा कि मजिस्ट्रेट मोहन कुमार आज अदालत नहीं के आ सकल। अब फकीरा के जमानत के केस कल पेश होगी। फकीरा उर्फ श्यामलाल वल्द काशीराम, पुलिस तोहरा पे 302, 307 और 384 के तहत जुर्म आयद के लिए बिया। का तोहरा की जुर्म कबूल बा? एक्सक्यूज मी योर ऑनर। इससे पहले कि सरकारी वकील साहब कुछ कहे, हम अदालत से दरख्वास्त कर चाहता नहीं। हम ही मासूम और बेकसूर फकीरा के डिफेंस काउंसलर बानी। बड़ा अजीब बात बा योर ऑनर कि आजकल शहर में जब भी कोनो वारदात होला तो पुलिस कोनो कमजोर इंसान के पकड़ के ऊपर झूठा इल्जाम लगा के ओके अदालत के सामने पेश कर देवेले। और ये बेचारा फकीरा तो एक बहुत सीधा साधा आदमी बा और हम ही ना चाहत बानी कि पुलिस ए पर कोनो जाति करके ऐसे जबरदस्ती कुछ कहलवावे की कोशिश करे। यही खातिर अदालत से हमारी दरख्वास्त बा कि हमार मुवक्किल फकीरा के जमानत मंजूर कर दिया जा। दैट्स ऑल योर ऑनर। सरकारी वकील के बारे में का कहे बा? आपके कोनो एतराज त ना बा? ना योर ऑनर। बा योर ऑनर, एतराज बा। सॉरी सर। योर ऑनर, स्टेट के बात पर सख्त एतराज बा। मिलॉर्ड, हम असिस्टेंट पब्लिक प्रोसिक्यूटर अशोक गोस्वामी और ई केस में हम स्टेट के रिप्रेजेंट करते नहीं। यू मे प्रोसीड। थैंक यू माय लॉर्ड। माय लॉर्ड, पुलिस फकीरा और श्यामलाल पर जितना भी इल्जाम और चार्जेस लगेले बढ़े उ कम बा। माय लॉर्ड, ये आदमी रुपया लेके हत्या करेला। किराए के कातिल भाई, एगो पेशेवर मुजरिम। पता नहीं शहर के कितना मासूम और बेगुनाह के जान ले बटे। पर काहे से एकरा ऊपर एक शहर के बहुत बड़ा आदमी के हाथ बटे। यही से आज तक कानून से बचत रहे। और ऐसा लोग के एडवोकेट भूरेलाल जैसे कानून के आदमी मिल जाला जे रुपया के लालच में कानून, इंसाफ, ओकर मर्यादा, कानून के डिग्री और अपन ईमान तक बेच देबेले। आई स्ट्रांगली ऑब्जेक्ट योर ऑनर। ये बहुत ही बेबुनियाद और बेहुदा इल्जाम बा। नो योर ऑनर, ये बेहुदा इल्जाम नहीं खे, ये हकीकत बा। इट्स अ फैक्ट। और एके तो हम अदालत के सामने साबित करके रहे। आई विल प्रूव इट। माय लॉर्ड, फकीरा जेकरा बारे में बार बार ही कहल जाता कि वो बहुत मासूम बा, बिल्कुल बेगुनाह बा और पता ना का बा। ओके पेशेवर मुजरिम और कातिल साबित करे खातिर हमरा लगे ऐसा एगो गवाह बा, एगो ऐसा सबूत बा जेके सबके वो बहुत अच्छा तरीका से जाने ले और जेके देख के कानून के नाम पे धांधली करे वाला और ऐसा खतरनाक और पेशेवर मुजरिम के पनाह देवे वाला के होश उड़ जाई। मिलॉर्ड, आपके याद हो कि ओके 6 महीना पहले कोमल सूरी के केस पूरा शहर में सनसनी फैला देले रहे, एगो तहलका मचा देले रहे। हाँ, हमके याद बा, अच्छा तरह याद बा। मगर मिस्टर प्रकाश,
कोमल सूरी के मुकदमा से ई फकीरा से काल ताल्लुकात बा? संबंध बा माय लॉर्ड, गहरा संबंध बा, बहुत ही गहरा संबंध बा। और उहे के साबित करे खातिर हम अदालत में एगो गवाह के पेश करे चाहतनी। के बा उ गवाह? माय लॉर्ड, ऐसे पहले हम ओकर नाम बताई या कि अदालत में पेश करी? हम अदालत से दरख्वास्त करतनी कि यहाँ पर बैठल जितना भी शख्स बटे अदालत के बाहर ना जा पावे। जब तक ई खास गवाही के सुनवाई पूरी ना होके ई कोर्ट रूम के बाहर केहू ना जाई। कोमल, Arrest them! Arrest them! Arrest them! And bring them here. हमार नाम कोमल सूरी है, जेकरा पुलिस पिछला अक्टूबर में अजय मकवाना के कत्ल के इल्जाम में गिरफ्तार कैले रहल, जेकर बेगुनाही के एडवोकेट भूरेलाल के पूरा यकीन रहे, काहे कि ऊ ओकर डिफेंस लॉयर रहलन। मगर असली कातिल से ई बड़ा रकम वसूल कैले रहले। हमके अपन बात और झूठी हमदर्दी के जाल में फंसा के हमसे एक बाले जुर्म करा ले। ये कह के कि ऐसे हमार सजा कम हो जाए। हम इनकर बात में आ गई। बोली एडवोकेट भूरेलाल, का ये बात सच नहीं खे? जी हाँ, ये बिल्कुल ठीक बा। हम एकरा के बचावल चाहत रहनी, लेकिन स्वामी हमरा के रुपया दे के खरीद लेना। सुन लेनी और ऑनर रहुआ। अब हम ई बेगुनाह फकीरा के तरफ आवतनी और चाहतानी कि वो अदालत के बतावे कि दशहरा के वो रात अजय मकवाना पर कातिलाना हमला के कैले रहल। बोला फकीरा, जे कुछ हम कहनी का ये झूठ बा? ना ना, ई सच बा। हम ही गोली चलेले रहनी अजय पर,
हम ही ओकर खून कैले रहनी, लेकिन हमके ई खून करे खातिर स्वामी साहब बोले रहलन, और वो हमके पता ना हमरा हाथ से कितना खून करवैले बड़े। योर ऑनर, स्वामी के बेटी अलका के था अब तक भी ना पता कि ओकर पति अजय मकवाना के कातिल हम ना, बाकी खुद ओकर बाप बा। बोली स्वामी, कई बात सच नहीं के? ई सच बा। हमरा ई कहला पे फकीरा ई सब कैलस। योर ऑनर, ये सब आपके मुजरिम बाड़े। ये सब अपन जुर्म के इकरार भी कर चुकल बाड़े। योर ऑनर, ये लोग वो लोग बाड़े जे हमसे हमार मासूम जिंदगी छीन ले। ये लोग अपन दौलत के दम पर, अपन ताकत के दम पर, अपन पैसा के दम पर कानून के गुमराह करेले। ये लोग समाज के दुश्मन बाड़े, देश के दुश्मन बाड़े, कानून के दुश्मन बाड़े। योर ऑनर, ई बाड़े मिस्टर स्वामी जे फकीरा की जमानत के खातिर एपीपी मिस्टर प्रकाश के रिश्वत देवे की कोशिश कैले। हाँ योर ऑनर, स्वामी और इनकर गुंडा सब हमरा ऊपर भी कातलीना हमला कैले रहलन। कुमारसूरी वही वक्त आके हमके बचा रहले। ई समाज में स्वामी और फकीरा जैसन लोग कानून के मुजरिम होखेले, बाकी एडवोकेट भूरेलाल जैसन लोग ई ऊ लोग बाड़े जिकरा वजह से समाज में न्याय की मर्यादा के पालन होके के चाहिए। योर ऑनर, यदि एडवोकेट भूरेलाल चाहते तो हमके बचा सकत रहले, ये साबित करके कि हमरा जैसन सीधा साधा लड़की के पास जर्मन रिवॉल्वर कहां से आई। बाकी वो ऐसा ना कैले। योर ऑनर, चंद रुपए के लालच में आके एगो मसीहा शैतान बन गए। वो हमार मासूम जिंदगी छीन ले। ऐसे लोगों की बख्शे के ना चाहिए। ऐसे लोगों के कड़ी से कड़ी सजा देवे के चाहिए। ऐसा सजा कि दूसरे के हो ऐसा जुर्म करे के हिम्मत न कर सके। बस आगे के फैसला हम अदालत में छोड़ पानी। आज हम जौने कुर्सी बैठल बानी ओकरा खातिर हमहू ला के पढ़ाई केले बानी। हमहू कानून के मर्यादा के पालन कैले के शपथ लेले रहनी। हमरे नजर में ए देश के साथ जुड़ल हर इंसान के जिस्म पर एक काला कोट होला, और ये खातिर होला कि वह अन्याय के कालिमा के समाप्त करके बेगुनाहन के इंसाफ दिलावे और मुजरिमन के सजा दिलावे। और उ काला कोट के नीचे होला एक सफेद चमचमात आत्मा। ये पेशा सिर्फ पेशा ना, समाज की सेवा हवे, इंसानी फर्ज। इस समाज के ऊ सीधा इंसान, गरीब और अशिक्षित लोगन के उनकर अधिकार दियावे वाला इंस्टीट्यूशन हवे। एकर मर्यादा के सम्मान होके के चाहिए, वरना समाज के इंसाफ से भरोसा उठ जाई, समाज में निराशा फैल जाई। हमरे सामने ही जौन मुजरिम खड़ा बाड़ा है, इनके इनकर कैल के सजा तो जरूर मिल जाए, पर इस सारा मुजरिमन के बीच सबसे बड़ा मुजरिम बाड़े एडवोकेट भूरेलाल, जे कानून के आदमी होकर भी कानून से बगावत कैलस। हम कोशिश करब कि इनके इस जुर्म के कड़ा से कड़ा सजा मिल जाए, कहे कि कोमल सूरी के कातिल स्वामी और फकीरा तो बटले बाड़े, मगर असली कातिल हवे भूरेलाल। The court is adjourned for the day. जाए से पहले तोरा से कुछ कहे चाहत रानी। कहा
जब तक ये दुनिया में तोरा जैसन लोग बाड़े, न्याय के प्रकाश कबो धुंधला ना पड़ी। हमके न्याय मिल गई, हमार भटकत आत्मा के भी शांति मिल गई। बहुत बहुत शुक्रिया प्रकाश।